हा, जनम मळोच र पाचेरो, कुठे जाय घरिया ईच काचेरो। तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी ते वाचोनी आये, वाचोनी आये। बाप कच बेटा मारो शाळा शिकणो, याडी कच बेटा मारो मोटो साहेब वेणो। भाई कच वीरा मारो नाळीन खाणो, भेन कच भाई मारो मन न भुलणो। घरेरी बाई कच सेन दूर करणो, मन लेलेन याची सिटी म खाणो। अतरा फरक छ। वा। कतरा फरक छ? हा। छोरा जते लगस कुंवारो छ। शाबास। वते लगस छोरा केरो? आपणो। कुंवारो छोरा। वा, वा। एक वणा छोरा सगाई वेगी। वेगी ना। और 15 लाखेर बाथरूम बांधे तरी बाथरूम बांधणी केली। वा। पछ काय वा करा मत कुंवारे दर काढा काय बापू? हनु कोनी केरो म। हा। बदल जाव ती दुखे। बदलत, बदलत। 50 लाखेर बाथरूम बी एत्री माई संडास करेनी हो। करेनी, करेनी महाराज। सुद्धो जावच। शाबास। 1 किलोमीटर। हा। जातानी लगा ससरेन फोन। हा। हॅलो मामा। कसे छो? कसे छो? ठीक छो का? ठीक छो का? मामा। मामा। म नवीन नवीन जमाई बोल रो। नवीन नवीन जमाई बोल रो। मामा। मामा। म सचिन बोल रो। म सचिन बोल रो छु। ठीक छो का? ठीक छो का? वेगो जेवण? वेगो जेवण? हा, मामीन दोरी दी शब्द बोलू। मामीन दोरी दी शब्द बोलू छु। हा। परती की झालो। कसे छो मामी? कसे छो मामी? ठीक छो का? ठीक छो का? म नवीन नवीन जमाई बोल रो। म नवीन नवीन जमाई बोल रो छु। मामी। मामी। म 2024 मॉडेल जमाई बोल रो। मॉडेल किती तर? मामी। ठीक छो का? ठीक छो का? वेगो जेवण? वेगो जेवण? भांडा घसना के कोनी, तू जान घस भांडा। मामी। मार साळी पिंटी कच। मार साळी पिंटीन दनी। दोन्ही दी शब्द बोललो। अहो, पिंटीन कनाई मोबाईल वापरेर मालम छे। छेई, छेई। उ पिंटी परतीन धाती आज। हा। आणि कु कच? हा। बोलनी रे भेन। तू तारो सत्यानाश। अरे। हा। बदल गो बा खेळ। हा, बदलो ना। हे सेवा भाया। शाबास। सेवा रे भाया, जेता रे भाया, आई मागू तारे कन रे। हा, सेवा रे भाया, जेता रे भाया, आई मागू तारे कन रे। आई मागू तारे कन काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा दनेरो जीवन रे। प्रभु तू दीनदयाळा छी। वाह। चार दनेर जिंदगानी अनमोल मळी छ। शाबास। बार बार आयेनी विजू। हा, हा। आज हमारी याडी चलेगी। चलेगी रा। आज ओर बेटा धोबा, बेटी धोबा, नाती पोत गणगोत झुररे छ। हा। की हमारी याडी आपणेन करा मळीय। वाह, वाह, वाह। पण कोनी? हा। भगवान लेगोच पण। हा, बरा। केर सारू? हा। फोटो मेले सारू कोनी लेगो। कोनी रा। बस कलम जर लगारी तो कलम आची लगान चल जावा। शाबास। बाल बच्चा कलम सुद्धा आची लगान चल जावा। हा, बरं। साधू संत परमात्मा ई के। के, के, के। क्षणोक्षणी आची करावा विचार, तरावी पार भवसिंधू। वाह। मनक्या जन्मे जातानी भवसिंधू पार तरे सारू आचे लोकूर संगत करणो लागच। वाह। आचे लोकूर विचार लेणो लागच। हा। सत्संगेम रेणो लागच। हा। सत्संग में लाभ घणेरा, जन्म जन्मे का मिटे अंधेरा। तो जन्मेरा अंधारो मिटाय सारू। वाह। जन्मेरा पहिला विचार आचे आय सारू। वाह। तो संतेर संगम करणो लागच। हा। संतेर संगम जो करली रे, वाह। वो संतेर संगमे माई शाबास। ए जीवनेरो उद्धार वे जाव छे जो। वच, वच। करतानी भजन कच, हा। जीवडा छ कसो। कसो रा। वगाय छ। आचो। अन कु वगाय छ। हा, आचो। हा? ये साधू संत कच। हा। आचो कर काम तारो आचो वे जाय। आचो कर काम तारो आचो वे जाय। वा, वा। ए बदीरे माई बदनामी छ। कोई ना धोकिया, कोई ना पूछिया। वा, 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 वा। भगवान जरूर देखे वाळो छ। हम काई करे जातो परमात्मा देखरो छ। कतेती? कतेती रे? काई का से? कतेती देखरो बाबू? बाळन खागो, हा ना। 18 वर्ष वेगे जना तो लागूच। पण मुंडे आणतो। जाई मानेन लागे जना। हा। हा? हा। आपण काई कररे छा। हा। आणि काई न। शाबास। ऊ देखरो छ। केत? कर, कर, कर नसे। हा। देखरो भेनू। कतेती? कुणस बाई कसेक छ? हा, कतेती? कुणसो भिया कसेक छ? कतेती रे? आचो देख नी। पापेर गठडी माते पलेन। वा, वा। थुकेरो चीज गेम छ रे मान। वा भाई बोल। ए गठडी पापेर तारे सोनेर रावणे कन सोना कुंड मेघराज पाणी भरा अग्निदेव आंगा सळगा वायुदेव जागा झाड। कालेन भळो तो म्हणतो। रावा। करवा रे। काई को बसे? काई ना हाट करो तो विचारो, टमाटा लेरो तो। काल भो। कसे? लंका रावणा मेलो होतो। हा। तीन नवद मुंडी रो। एक गाय पर। काई को बसे? टमाटा लेरो। रावणे कन मेघराज पाणी भरा, अग्निदेव आंगा सळगा, वायुदेव जागा झाड, 33 कोट देव बंदीशाळेम कुण मेलो, शनिदेवेन उदो पार देत। वा। दोई पग पृथ्वी। शाबास। शेवटी रावण मरगो। कना? रावणे देहाज्ञा वेगी। शाबास। तू भजनेन गो तो काय तेरवी करे? काई का बोल? हाव नी। काही लोक के, बाहेर सोनेर लंका छ। हा। एवढी रावण मरतेच विभीषणेन गादी बसार नाके। बसार नाके। आवडी लंका विभीषणेन होप दिने, चाल तू चला भाई। हा। काही लोक के, आवडा सोनेर लंका छ। वा, वा। आज बी मनक्या मरो तो, मनक्या जर मरगो तो सोनो घालस मुंडेम, जेर बाद बाळस। वा। पण आवडा माती सोनेवाळो तुझे सोनो लाव रे कला। हा। सोनेर लंका घोडा कला तुझे सोनो लाव। गे लोक सोनो मागे, विभीषण केतो, ए, लंकार माईती तल्ली यात्रा जर सोनो चलगो कला। देख, देख, देख। तो मार यात्रा व्हायची। हा, हा। लाज तो पडीच, लोक तो केरेच सोनो लाय सोई बाळेल छे। वा। आवडा सोनेरो मनक्या। हा। बंगला सोनेरो वेतो कच। तो शेवटी मरो जना मुंडेम सोनो कोनी मळो र। वा। बस तमार हमार कन छच काई? हा। ये 4 रुपया। महाराजेन दे दो। मग काय मांगरू छु काय होतो? तू हात केलो की नाही, 4 रुपया दे दो बा। ये पिसा। दे दो। अरे आपल्या कन छच काय? हा, तू दरिद्र तू। कुणसी वातेर गर्व करेवाळ छा? हा, हा। कुणसी वातेर मपलो करेवाळ छा? हा। अतराच कोनी। हा। काम जर करले विय। हा। वाटे परेरो भाटा भाटा ताई फेक्या। वाटे परेरो भाटा भाटा ताणी फेक। वा, वा। दुसरो काटा लान ओत मत मेल। वा भाई बोल। कैक लोक असे छ। हा। भाटा जर विये तो भाटा फेक देच। शाबास। आणि एक एक असे छ, भाटा विये, बाजू विये तरी वो भाटा आधी जास्त का। हा। पण मुंडी अंचल दास। वा। म्हणजे ई काम न करीची आहे। हा, हा। एनच के मले, सच काम किया जगत में, प्रभु का नाम लिया न लिया रे। एक टाइमेन देवेन भजेन मत भजो। हा, हा। एक टाइमेन देवेन भजे मत भजो। पण कार्य आचो करन चल जावा। शाबास। अतराच कोनी। हा। म्हणजे नेकीच कमावी। हा। नेकी कमायो तो विभीषण भाई। राम प्रभु रसाई। नेकी कमायो तो विभीषण भाई। राम प्रभु रसाई। फक्त संसारेम गुतारे जा। हा। संसारेम केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, बंगला मार, गावडी मार, छेळी मार, केलडा मार, कुकडी मार, कुकडी मार, हिंडा मार, हिंडा मार, पिल्ला मार, माते मार, जीवे तार। मारो, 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 करतानी आते लगस। हा। मारो। ते लगस मारो। मारो। अबे लगस। उठन झडपो। थांब रे। मारो। कोई केरी छे? हा। तो नाप तो रोज काई? येनी। काल हमार टांडेम डोकरा मरगो। कना? 1500 घरेर वस्ती छ मार टांडो। कोनी, कोनी, तार टांडेम मरत, डेली मरत, लोकसंख्या ज्यादा छ नी। डोकरा मरगो, मन के महाराज दसेक भजन बोल। बोल। कना? आज 15-20 दन हेत। हा। भजन बोल। बोल। मार तांडे छेडार घर कानी र। हा। म भजनेन जाऊ छु, घर दिदो। हा, का? का? हमार हाट बजार भाग जावच बा। काई लपार छी रे? खरंच वात जणी रे। काई खेत खेतारी शेत मेलो भगवान। 1500 घर कतो। 7-8 एकर खेत छ। हा, खेत वावडी छ। घर खुटाप दी गावडी छ। खूप आनंद कार मेलो भगवान, और काई छे। पण जाऊ छु। हा। चलो को भजन वेगो। वाह। आ परभाती काई पै पामण आये, परभाती मार भजन चालू। चालू। मनक्या मरणो। हा। तो बाई मनक्यान कनाई गळ हार दाळो। हा, गळ हार दायचाय, माटी मरगो। माटी मरगो तो बाईन गळ हार दाळो। तो बाई रोच। तो बाई रोच। नितर कधी कधी झंडूबाम घसल्यान करत जरा। काय? गळ हार दाळो। मग बेटो वेरो। बेटो वेरो। मार भजन चालू। चालू। अन काही लोक आरे। आरे। चालो रे भाकला डोकरान बठा। हा। हांगोळी करा। करा। डोकरान बसार हांगोळी करा नाके। करा नाके। बस काही लोक कुके रे बा डोकरान बसार तो हांगोळी करा नाके, पण पै पामण दुरेती आयवाळ छ। वाह। 10 एक कला खुर्ची बसारो। बसारो। मरो मरा मनक्या खुर्ची बेस। बेसे। डोकरान खुर्ची बसार दे, डोकरा किम कोण होतो। हा। तू पकडो काय लागती रे? मग कोनी पकडो, मग भजने मज गेलो, बराबर बसारो रे मको। हा। बरोबर आहे, म्हणजे काय, मरगो जीव चलो बोल नाही। हा। तो लोक केला हनुमंत बसारा केला टट्टी, टट्टीन अडकाव कला। हा। टट्टी खुर्चीन अडका। अडका। येतेन एक लकडी लगा। वा। येतेन एक लकडी लगा। शाबास। वो लकडी जो टट्टी खसोडून डोकरा मुंडी बराबर बसारो। बसारो कला हो। टट्टी नसतं लकडी बसार नाके। हा। बसारन ताणी डोकरा बसार नाके। वा। डोकरा असो दकारो बोलेरो। हा। मार भजन चालू। चालू। डोकरी ढावलो सुरू। सुरू। डोकरी केरी। केरी। साहेबा। शाबास। जीव तेरी हातेन जातो तो। वा, वा। मुंडीन खरिया लातो तो। हा। मारे हातेमा देतो तो। वा। ओर मा नंगाल रांधती ती। हा। दोई जणा बेसन खाते ते। हा। नरमी नरमी। शाबास। नरमी नरमी। मुंडेम पाणी आवगो महाराज, काई करू नसीबेन घर छे हा। नरमी नरमी। हा। मार थाळीमा फेकतो तो साहेबा। हा। या कमला। हा। दुसरं बाई क्या कहतो? कमलाबाई नाम मतलब महाराज। कसे? आतेन झडपेन लग जाय आता आणि उठतो ना। आते दिदी। या कमला। हा। या कितना रोईची? हा नी। काल प्रसाद, काल रातेती रोईची, दन निकळायो, भजन चालरो छ। वा। रोईची रोमत रोमत। रोमत। रोमत रोमत। बाईच्या दास कर। बाईच्या दास कर। वा। यारी। हा। हमारो साहेबा। शाबास। कनाई भांडो कोनी। वा। कनाई मारो कोनी। लोकुर घर पुरे कोनी। कसे? डोकरा मारो ना डोकरीन जपेन। जाय जाय बाई। हा। बाई म्हणजे काय कसं दुसरं बाई कुठं? हा। बाई हो, चालो। चालो, चालो। रोव करे, रोव करे। हा। मार भजन चालू। चालू। डोकरी तिसरो ढावलो करेरो। करेरो। शिबी जकोण उंदरेन दबाडती लायरो। लायरो। अन डोकरा दोई खुटी निकळेरो। हा। डोकरा खुटी निकळते, डोकरा डोकरी पडेरो। पडेरो। डोकरी तिसरो ढावलो काय किदी मालम? वा। साहेबा। शाबास। तारे हिसेरो। हा। तारे हिसेरो। वा। मन का कोनी लेगो यो रे साहेबा। हानु केरो शिबी जकोण खुटी काढेरो डोकरा डोकरी। डोकरी उठन आगे आली टाके। याडी, याडी, मरगी एक राकेश काहीच जीव तो हो का? ए, मनक्या जगे कोई केरी छे रे। आज जे स्वार्थी लोक जोडा। हा। जिंदगी अनमोल मळी छे, माई कमाला। कमाला, कमाला। एर माई आचे वे जावा। वा। आचे वेताणी चले जावा। करताणी साधू संत परमात्मा कच जीवनेर माई। हा, हमारे प्रेमदास सीताराम राठोड 21 रुपया। हा, रोहिदास बाबू चव्हाण, राम महाराज, हा, इंदूर सामती पिसा आये। वा। करताणी, पिसा आये समाजेस मत आई, गरीबी लाजेस मत। करताणी इंदूर हमारे प्रेमदास सीताराम राठोड 21 रुपया, रोहिदास बाबू चव्हाण 21 रुपया, राम महाराज इंदूर सामती 21 रुपया बहुमानचं। येनच भजन कसं? आई गरीबी लाजेस मत। हमारे पारुबाई सुभाष राठोड, उतनूर, येंदूर सामती 21 रुपयारो बहुमान छ। राजान सात बेटी। 51, हा, 51 रुपयारो बहुमान छ। राजान सात बेटी। हा। राजा धन दौलते वाळो, पिसा वाळो, सोनो संपत्ती वाळो। हो। पण राजा एक दन विचार कीदो। हा, हा। आणि प्रधानेन कन बुलाय, प्रधानेन कन बुलायो। प्रधान के लागो, मार सात बेटी छ, सात बेटी मोठ्यार वेगी छ, आणि सात बेटीन के लागे एक प्रश्न पूछेर छ, एक प्रश्न छ। एक प्रश्न पूछेर छ, पण साती बेटी माईती, हा, जेर माईती मारसाम कतरा जावच, मारसाम कतरी बेटी आवच, आणि बार कतरी जावच, कोण मन देखेर छ लागो, मार साती बेटी लिया, साती बेटीन। जना काई कच, धने केलो रावोई। हमारे बाबूलाल आडे, गुलाब आडे। या बाबूलाल गुलाब आडे, येंदूर सामती हमने 51 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज वर्षा कनेशी, हा, हमारे पारुबाई उत्तम चव्हाण सामती सुद्धा, हा, 21 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। साती बेटीन बसार नाको, बेटा। हा। तमने एक प्रश्न पूछेर छ केला। हा। जेर माईती मोटकी बा, नानकी ती मोट वेगी जा केला, जना ती काई कोनी को, आप केरो छो तो काई कच। क, क। जना बाप कच, बेटा एकच प्रश्न छ केला। सांभळो बेटा मारी वातेन। जन्मेन आतानी दुनिया वताई छू म तमनेन। वा भाई बोल। तार बाप प्यारो छ काई तमनेन, क किस्मत प्यारो छ, ईज केदो मन। हा बा। जना मोटकू केरी, यार या किस्मत केदी उ केलागो। मार बाप काई, मार बाप कमाय छ कोनी, इस्टेट मारी, बंगला छ, पिसा आदला छ, मार बापेन सेराणो केलागो। मोट काई की, बा, हमने तो जन्म दिनो छी, तार सवाय हमने छच कुण केलागो। ओ किस्मतेन दिटो कुण? तूज हमने प्यारो, तूज हमने प्यारो। तूज हमने प्यारो, तूज हमने प्यारो। छोई बेटी के दिनी बापेन प्यारो, नानकीन बाप पूछेन जाणो। वा भाई बोल। बोला बेटा तोना काई प्यारो। नानकीन पूछो बेटा, छो के दिनी छ केलागो मन। हा। अब एकली रेगी छी तू। क केलागो। का अब? नानकी केलागो बा। शाबास। तू जन्म देतानी दुनिया वतायरो काम तारो छ। तारो, तारो। काई की नानकी? जन्म देतानी दुनिया वतायरो काम तारो छ। हा। नानकी ती मोट करेरो काम तारो छ। हा। पण येती आंग मार भाग्यम काई छ को ई मन मालम छे, मन मालम। छे आणि। मार किस्मतेम काई छ को ई मन मालम छेनी, तोन मालम छेनी बा। तोन म मोटो कुकाई करन केवाळ छु। एती आंग मार किस्मतेम काई छ को, मन मार किस्मत प्यारो। आवडी वात केतेज राजान रिस आवगी, रिस ज आई। राजान आवगी रिस, बलायो प्रधानेन कना। छोई छोरी सारू लिया राजा, देखना, ये सारू लिया केलागो, कसे किस्मत देखू छु म येरा। वा भाई वा। नगरो लारे तू। मार छोई बेटी सारू केलागो राजा, राजवाडो जेर कन छ। हा। ओज घरे छ छोरा केलागो, ला येंदूर मळाय छ। शाबास। ई कला किस्मत प्यारो केरीच केलागो, दोई आंकीती आंधळो आणि टांगेती लंगडो। हा। ऊ वेतडू जर एक पल मध्ये एक परिसरेर माई जर लाभगो। शाबास। प्रधानेन केदनो तो चाव अतरा बक्षीस दूचू, पण ये सारू एक दोई आंकीती आंधळो। हा। आणि टांगेती लंगडो। वसो वेतडू ला, वसो वेतडू। हा, हा। म्हणजे किस्मत देखा केलागो, किस्मत कते लगस, कते लगस। काई करे जीव बापेन। वा। भोक ज्ञान। हा। काई क्रिया म्हणून? छोई बेटीन वन शेराना की केन राजा। वा। ई नानकी कशी केली नी मी? हा नी। नानकी कशाने के दिनी? हा, चलो, ठीक छ। नानकी के नाकी, बा, मार किस्मतेम काई लखो छ को? येरे आंगेरो मार काई छ को? म तोन कु मानेवाळो छु? एदी आंग मार किस्मतेम काई छ को? मारो किस्मत मन प्यारो छ बा, के दिने। हा। छोई बेनेन जकोण राजार घर बाप दे दिनो। आणि येन जकोण एक लंगडेन आणि दोई आंकीती आंधळेन झला दिनो। हा। आणि बेटीन केरो, बेटा, आजेती तू मार बेटा छेनी। हा। पण आजेती शाबास। तार किस्मत, तारो भाग्य, तारो नसीब काई करच ई मन देखेर छ। हा। आणि येर बराबर तोन वाया करन वाट लगाड दिनो, वाट लगाड। बाई एवढी एवढी फर, एवढी एवढी फर, तांडे मांगन खाव। भगवानेन विचार किदे, प्रभु। हा। दिनो तो दिनो। वाह। दोई आंकी तरी रे। हाव नी। दिनो तो दिनो। वाह। टांगे तरी रे। हात तरी रे। ई लंगडो लंगडो वन वटाई वटाई हिंडरी। हा, हा। आंकीती आंधळो। वाह। आंकी पाणी भर लिदी भगवान। हाव। चलो, किस्मत छ कला मारो। वाह। मार भाग्य माई रख लागो। शाबास। मार किस्मतेम रख लागो। हा। चलो। चलो। बाप मन ओर ती दूर कर दिनो छ। हा। एन वटा लिदी। वाह। आज ये तांडेर माई रेर छे कलास, कतीतरी निकळो, कतीतरी। जायरो। कतीतरी जायरो, कतीतरी। जायरो। पल्लवी रामराव चव्हाण, तन्वी रामराव चव्हाण, नेहा रामराव चव्हाण याडी पोती, इंदु सामती हमने 21, 21, 21 रुपया बहुमान दिने, जेर बद्दल धन्यवाद। काई किदी? काई खांदे पावताई रे राजा। विचार किदी मने, लक्ष रखा रे मामा। वाह। लक्ष रखा। विचार किदी। मने माई विचार किदी, अरे ले काई करेवा छु कलागो से भेने, चालो कलागो। भेने घर जर गी, तो भेन सवार केवाळ छ तार नसीब, नसीब किची नी नसीब। हा। केपरा मापरा हसेवाळ छ। शाबास। बापे घर जर मांगेन गी, वाह। बाप सुद्धा केवाळो छ तारो नसीब छ, नसीब करन केवाळो छ। चालो। वाह। आज ये नगरी पेक्षा कदी जंगलेम चल जाणो, जंगलेर माई। जाणो। धने केवा वोई छोरीन, वटा लिदी ओर मालकेन कांदे पाय। वाह भाई बोल। चली जारी जंगला जारी बोल। चली जारी जंगला जारी बोल। आंकी माई आसुर धार लेन, काई वेळ लायो रे तू भगवान। देख, देख। काई रोये लागे भगवान। काई रोये लागे भगवान। माटीन खांदे पाळ लिदी। जंगलेर वाट झल लिदी, पण आंकी माई पट, पट, पट आसू छ। वाह। काई वेळ लाय भगवान। कशी वेळ लाय रे कला मापल्या तू? शाबास। आज बाप देखो तो दूर छ। छ। भेने देखो तो कनाय देरी कोनी। हा। खळकी बाटीर आधार छेनी। छेई, छेई। जंगलेर माई चलेगी। वाह। एक झाडेर बेसगी। बेसगी। हरोगार वडेर झाड देख लिदी। वाह। मालके जको खांदे परती हेट वतार नाकी। हा। वतारत तानी जको हेट मेल दिनी। मेल दिनी। चालो। चालो। रेन मतलब छेनी। लेलो। रेन मतलब छेनी। वाह। कधीतरी प्राण दे देणो कलागो अब येर विलास। हा। दुसरो कोई छेनी। छेई, छेई। एकली ती बाप छेनी। हा, हा। एकली ती भेन छेनी। छेनी। चलो कधी प्राण दे देणो। वाह। करतानी वो आंधळे माटीन मेल दिनी। अन दसेक बाजूती निकळी तो विचार करी, म जर मरगी तो एरो कु, एरो कु। हिया। आप बाई हानू केती काय? हा, हा। ना छोड दे, जा, जा। हा। केती का? हा, हा। खरो कूचू म। म स्पष्टच बोलूचू। हावनी, हावनी। चुकेनी हो। आ वेला भोगरी कोनी? वाह। वेला भोगरी जी काय? अरे हा वा। वा। मेला मेला भोगरी कोनी, अब तरुण देखरीस। शाबास। पिसा कमायेवाळो। हा। लायेवाळो। जागतो ATM। टमाटम रखाडेवाळो। हा। टमाटम आईस खरायेवाळो। म्हणजे तारू प्रेम केरो काय तू? ए, मारू प्रेम कोनी केरो। अरे, तो बडा। सांभळ। काय सांभळ? तू देखरीच। हा। पण छोरी दसेक वडे झाले, दूर जाव, 30 पगला मेल। आणि माटी विचार आयो। वा। भगवान। हा। म जर प्राण दे दियो। दे दियो। एरो कू विय? कू विय? ये नातं जर म छोड दियो। हा। एरो कू विय करतानी बेजावन वजीवन विचार माळा छूट। हा। चालो कला काही छेनी। छेनी। शेवटी आपण कोई तो गुजरे कोनी, पण मरे सवाई भाग्य छेनी, भाग्य। आणि हमारो उत्तम नायक करम कोंडी एर सामती 101 रुपया। केरम कोंडी करम, सॉरी। हा, हमारे उत्तम नायक रेवाळ केरामेरी, हमारे नायक साहेब सामती सुद्धा 101 रुपया बहुमान छ। दत्ता राठोड, करम कोंडी सामती 21 रुपया, प्रकाश राठोड सामती 21 रुपया, गजानन राठोड सामती 21 रुपया बहुमान छ। पछ विचार किदी वो। वा। आणि विचार करताना वो तुम्हाला फरेन काही कच। मारे करमे काही लागो को। मातीन छोड दिदीच। तरी आंधळो केरो। किम जारी छी तू? आंधळो केरो। देख जीवा हो माटी। वा। किम जारी छी? कधी छे कलागो, मन पाणी तरस लागली, म पाणी पीन आवचू। वडेर झाडेर कंती निकळी। वडेर झाडेर पाकतीन एक बंबोई, बंबोई म्हणजे कळच? वारुळ। हा। वारुळ, वारुळ माई आपण पंचमी दूध घालायचा। हा। बंबोई असं। हो, कधी नाही आयता। आणि बंबोई माई, वा, 1001 वर्षेरो, हा, ऋषी म्हणजे नागदेवता एक साप वेतानी बेटो वेरो। वेरो। आणि आखीर बापणी, ए बापणी जो छ, ए बापणी लट्टा जो आखी पामेले और दुनिया दकारे तो कोनी के आंधळो वेन पडो तो, आंधळो वेन पडो तो। आई विचार किदी माने माने। चालो का? ये बंबोई हात घाल देणो। हा। ए बाई जर काही साप माप ये तो पण काट खाया। हा। आणि मग जागे पर जाणो, जागे पर या। पर जाणो। लंगडे मातीन मेल दिनी। बंबोई कनेसी चलेगी। आज भी। हा। मरे जावचा जर आंग। आंग। मनक्यान डर लागस। हा, कसे? कोणसी वातेर विजू? हा, लागत, लागत महाराज। विजू? हा। ई चलेगी बंबोई कना। हा। आणि विचार किदी। वा। चालो। कोई जगह छेनी। वा। करतानी ओ बंबई माई हात घाल देणो, ओर माई जो नाग देवता विय मन छिकलच, मन जागे मर जाणो, जागे प्रिया मर जाणो। वतान बंबई माई हात घाली। फटकावे महाराज। हात घाली। हा। डर लागे लागो, मातीर विचार आय लागो, हातेर होटो खिची होटो ज खेयाजी। हात घालन होटो खेचते। हा। 1001 वर्षेरो जो साप वेतो, ओर आखीर जो बापणी जो लटा ओर आखी पल रे, बापणी पल रे, आखी पल रे ते, ओ लटा जो कोण वगारे वेगे, ओ सापेन दुनिया दकागो, साप केलागो, बाबा, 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 1000 वर्ष वेगे कलाम। वाह। 1000 वर्षेर मन कोई कोनी भान, आखीर पडदा कोई कोनी खोलेच। काई स्त्री छको, मनक्या छको, माटी छको, बाई छको, छोरी छको, छोरा छको। चालो, आपण हे जाणो, अन काई मांग छको दे देणो कलागो, आपणेन 1 वर्ष वेर बाद आपणेन मुक्त किदेच, मुक्त किदे। साधुरो रूप लेन आयो बारा। साधु बोलाय लागो, बेटा डिगऱ्या मारे कना। हा भाई। बोले लागो, ओई सोई। समाक मत बेटा माती केना। सोरी तो आत मनक्या कोनी वेते तुझे लागवता। वा भाई बोल। जना साधु केलो बेटा, चमक मत सामा। बेटा, वराकला चमकेर गरज छेनी। पण आज मरगो जे माईती मन मुक्त किदी छी कलागो, आज आंधळो वेन पडो तो कलागो, मार भावी धरती मरगी ती कलागो। पण आज 1 वर्ष दन वेगे, मन कोई कोनी मार आखीर बापणी खोले ते बेटा, मांग कला काई मांगे छी। काई मांगे?